छत्तीसगढ़ के विधानसभा म 9 मार्च के दिन प्रदेश के बजट होही पेश। 7 मार्च ले शुरू होवइया विधानसभा बजट सत्र म कुल मिला के 13 बैठक होही आयोजित। पेपरलेस वर्क अउ ऑनलाइन पद्धति ल बढ़ावा दे जाय ल लेके विधानसभा म ऑनलाइन मंगाए गइस प्रश्न। पेड़ के संरक्षण ल लेके करे गए ए उदीम म ऑनलाइन माध्यम से आइस 90 प्रतिशत प्रश्न। पत्रकार के गिरफ्तारी ऊपर भड़किस रमन सिंह, कहिस पत्रकार सुरक्षा कानून बनाए के वादा करइया मन पत्रकार ल ही बनावत हे निशाना। चेतावनी देवत कहिस, पत्रकार मन के संग जुल्म के लड़ाई कंधा से कंधा मिला के लड़े बर खड़े हे भाजपा। आगामी विधानसभा के संगठन के कार्य ल लेके भाजपा राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश अउ प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी विधायक दल अउ सांसद मन के लिहिस बैठक। भाजपा उपाध्यक्ष रमन सिंह कहिस, माइक्रो लेवल म पहुंच के कार्य करही कार्यकर्ता। छत्तीसगढ़ सनातन सेना द्वारा बिलासपुर म प्रेस कॉन्फ्रेंस करके कई ज्वलंत मुद्दा म डारे गइस प्रकाश। पदाधिकारी मन कहिस, सनातनी मन के रक्षा बर सनातन सेना सदैव हे तत्पर। बालोद के दूध गंगा मिल्क प्लांट म किसान मन प्लांट के आगू जमीन म बोहाइन दूध। प्रबंधन ऊपर गलत तरीका ले दूध ल रिजेक्ट करे के किसान मन लगाइन आरोप। मामला म प्रबंधक ह वेटनरी विभाग ले चर्चा कर निराकरण करे के कहिस बात। पुलिस महकमा म होइस तबादला, गृह विभाग ले जारी होए आदेश म कई एसपी मन के करे गइस ट्रांसफर। जिला सहकारी बैंक निपानी म करोड़ों के ठगी करइया बैंक कैशियर अजय कुमार भेड़िया ल नारायणपुर ले बालोद पुलिस करिस गिरफ्तार। लिपिक अउ शाखा प्रबंधक संग मिलके बैंक ल लगाए रहिस करोड़ों के चूना। अउ दुर्ग भिलाई म काफी समय से चलत सट्टा ऊपर पुलिस करिस कार्रवाई। एक महिला समेत चार ल करे गइस गिरफ्तार। आरोपी मन ले 75,000 ले ज्यादा रकम करे गइस जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।